जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत है। आज संगवारी हो, हमन फाइनली जम्मू पहुँच चुके हैं। आगे व्लॉग में आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो, हमन कहाँ कहाँ जाबो ते। संगवारी हो, जम्मू बस स्टैंड के वाले रास्ता है। अब ये हमन अभी जात हन, यात्रा चालू करत हन। ये दे, ये दे। संगवारी हो, हमन अभी जात हन ऊपर। ऑटो से जाओ पहले? नहीं, पहले नाश्ता करें। पहले नाश्ता करबो, ओकर बाद फिर जाबो। हमर कार्ड भी मिल चुके हैं, देखो। होगा ना जी, कुछ तो कुछ। मैं तो आऊँ। मैं तो आऊँ कहा थे। कितना संगवारी हो, डोसा, अगर इडली देखो, सिर्फ एकदम गोल है ना, मस्त, सिर्फ दो सूजी जैसे। क्या है? ओहे व्लॉग बनात हे, मैं भी, ये देखो। ठीक है गाइस, तो खा के मिलते हैं। तो दीदी। हाँ भाई, अकेले हो क्या यार? हाँ भैया। तो देखो संगवारी हो, हमन अभी खरीदारी करे ला है चघाए बर, चुन्नी उन्नी जो भी चघही तेला। दीदी देखत हे। चलो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन ह मतलब चढ़ावा ले चुके रहेन, माता रानी बर का का चढ़थे वो ले चुके रहेन, और हमन जस्ट पहुँचने वाला रहेन, मतलब बहुत करीब रहेन हमन माता रानी के मतलब पास में, कि मतलब हमर यात्रा चालू होने वाला है, इस पैदल यात्रा। संगवारी हो, पहुँच गए मेन गेट में, एकदम थक हार लगा। अभी बहुत दूर बचे। ये मन आवत हे पीछे पीछे, और हमन खा रहे थे नाश्ता। काबर ऊपर में पता नहीं है कितना टाइम लग जी, काबर 12 बज जाही शायद हमन ला चढ़त। और देखो, ये हरे मेन दरवाजा। वीडियो बनाना है यहाँ पे, वीडियो बनाओ। हाँ, मस्त ना एकदम। अंदर में बहुत ज़्यादा भीड़ है शायद, चढ़बो तब भी भीड़ ही। ये देखा, हे काय पता नहीं, कमेंट करके बताओ का हरे। देखा सब डंडा ले लेके, हमन अभी नहीं लेथन, बाद में देखबो आगे। ले ल तो लगी भाई, इतना ऊंचाई में है तो, लेकिन अभी नहीं। इधर जेंट्स है, इधर लेडीज के है। दीदी इधर से देखो, यहीं से। कितना भीड़ है देखो। तो संगवारी हो, हमर यात्रा चालू हो चुके अउ बहुत खुशी रहिस हे मोला, बहुत ज़्यादा, मतलब माता रानी के दरबार में मैं जात हूँ करके बहुत दिन शौक रहिस हे कि जाना है मोला, जाना है वहाँ, ऐसा करके वैसे। अउ मोर खानदान में, मतलब मोर जान पहचान खानदान में ना, मैं पहला ऐसे लड़की हरों कि जो मैं दर्शन करके आए हूँ वैष्णो देवी के। अभी तक कोई नहीं गे हे, और घर वाले मन भी नहीं गे हे ना, कोई मोर पहचान के में भी नहीं गे। तो मोला ज़्यादा खुशी होत रहिस हे कि मोर इतना बुरा समय अभी चलत हे, जैसे मैं अभी मायके में आके बैठे हूँ, मतलब ससुराल में नहीं रहूँ, तो मोला ना ज़्यादा खुशी होत रहिस हे कि मैं अब दर्शन करे ला खुद जा सकत हूँ, ऐसा करके। और यहाँ पे तो संगवारी हो, देखो हमन ऊपर चढ़त हन, दोनों के दोनों, दीदी और मैं। अरे देखो, ओह, हमर बैग, बहुत घुमाव घुमाव रास्ता, हालत खराब हो। अच्छा होगे केदारनाथ जाए के सपना नहीं देखे ना। अभी केदारनाथ जाते हैं तब पता नहीं का होता। अभी फिलहाल कहीं और चल जाओ, लेकिन केदारनाथ अभी नहीं जाओ। देखो संगवारी। सब ना पता है, वहाँ बहुत दूर ऊंचा है, बोलथे ना एकदम ऊंचाई में है, ऐसे करके सच में ऊंचाई में है माता रानी हा। और सीढ़ी से भी जाबे, लेकिन पैदल भी जाबे, ऐसे वाले एकदम कंटिन्यू सीढ़ी भी नहीं है ना, मतलब पैदल भी नहीं, ऐसे वाले। तो ना हमन पैदल भी गे हन, ओकर बाद सीढ़ी से गे हन, तो ज़्यादा लगिस हे कि सीढ़ी से नहीं जाना चाहिए, पैदल जाना चाहिए। मतलब सीढ़ी से गे ना, पैर सब बहुत ज़्यादा दर्द होत रहिस हे। और ये एक झन बहन रहिस हे ना, जो मिलिस हे, तो मैं ओला बोले हूँ कि दीदी मोर वीडियो बना देना ऐसे करके। तो वीडियो बनायन और ना बिना डंडी के ना कोई नहीं चल पाई, इतना ऊंचाई में इतना चढ़ाई है ना, जहाँ तो चल जैसो भी करके ते चल देबे वैष्णो देवी तक। ओकर बाद भैरव बाबा तक जाना ना बहुत मुश्किल हो जाथे, 4.5 किलोमीटर ना मायने रखथे, ओती बहुत ज़्यादा चढ़ान हवे। तो देखो संगवारी हो, हाँ, अभी इतना ऊपर आ, बहुत थकान बस। हालत ऐसी खराब हो, बेचारी मन सब चढ़ चढ़ के आज परेशान। कुछ दिखत भी नहीं, पता है। कैसे रहेगा, तो इतना थक गए ना, अभी हमन आधा म नहीं आ हन। ये देखो, कितना दूर आ हन अभी। और देखो, पूरा ना एकदम धुंधला धुंधला दिखत, जूम करे से भी नहीं दिखत, पता है, पहाड़ मन इतना वो है। माता रानी भी इतना ऊंचा ऊंचा में बैठे कि हमर परीक्षा ले लेके पहुंचाथे हमर। अब यहाँ उतना अउ चढ़े लगे। हमन अभी जितना आए हन ना, उतना ही अउ चढ़े लगे। हमन करीबन 8 बजे से चढ़त हन, 8 बजे, अउ अभी के बज चुके हैं, 12 बजने वाला, 5 मिनट बचे हैं। अउ हमन अभी आधा में आए हन, आधा के अउ जाए लगे, डबल कर देता। अर्ध कुमारी पहुँचथे ना, उतना होथे, ओकर बाद फिर ओकर डबल चढ़े लगथे, जितना चढ़ के आ रथे। अभी तक ओकर चढ़े से ज़्यादा ना बैग वजन हो गए ना, वो ज़्यादा दिक्कत लगत है। चढ़ तो जाते हैं, कुछ नहीं धरे रहते हैं, बैग में मोबाइल, पर्स, कुछ कुछ अउ है जो जरूरी है, तो मन ही ओकर वजह से। और पानी वानी, हमारा I card किस्मत से मिलथे, सही बात, आथे वाला I card बहुत किस्मत से। हर कोई ला बुलाए नहीं ऐसे वाले रहते, बहुत मुश्किल से। गाड़ी जैसे कोई सामान जाथे वही वाले गाड़ी। ऊपर अच्छा है, मस्त। कल तक वापिस आबो हमन शायद। आज, हाँ। आज मतलब 24 घंटा तो हो जाही हमन ला करीबन, लगथे शायद। काबर अभी 12 बज चुके हैं, हमन आधा में पहुँचे, अभी अउ बहुत बचे हैं। अब बिलई बिलई हो गए हैं, बिलई होबो तो होबो भाई, ये दर्शन करे बर आगे न। अउ बतात हे अर्ध कुमारी में 24 घंटा वेटिंग में रथे, तब दर्शन होथे का ना? तो बताओ, वही मेन, वही दर्शन करबो, ओकर बाद वैष्णो देवी करते। पता नहीं, वेटिंग में। अउ हमर कल ट्रेन है भाई, हमन ला नाइट में निकल जाना है। पता नहीं, वीडियो मन ना दो तीन पार्ट में ही शायद, लेकिन अच्छा लगत हे। आए हन त थकत हन ते थकत हन, लेकिन अच्छा, ये बैग ला ना बहुत ज़्यादा वो लगत, बैग ह करत हे, छोड़ दे रहते वैसे लगत हे। सिर्फ मोबाइल बस पकड़ के। उधर चल ना ऊपर। हमन दोनों कोई बस चलत हन, ओमन ऊपर चढ़ गे। नहीं चढ़े होही, मतलब यहीं पे देखे रहे ना। ठीक, बाद में मिलथन। तो संगवारी हो, बीच बीच में ना कोई कोई मिल जात रहिस ना, छोटे बच्ची मिले रहिस ना, ये जगह में वीडियो बनात हे ना, छोटे से बच्ची रहिस ना, ओला मैं बोले हूँ वीडियो बना देना ऐसा करके। और संगवारी हो, हमन जस्ट अर्धकुंवारी पहुँचे रहेन और गलत रास्ता में चल दे रहेन, मतलब ना सही रास्ता रहिस हे, लेकिन उधर से ना हमन ला जाए में बहुत ज़्यादा कठिन लगतिस, एकदम चढ़ान रहिस ना। और बोलिस हे फिर वापिस हमन आधा दूर से आन, ओकर बाद फिर ये वाले रास्ता बताइस ना, जो चलत हन, वो रास्ता से गेन, मतलब अर्धकुंवारी में ना एक पास में, मतलब जस्ट गुफा है ना, वहीं से एंट्री मारथे, तो वहाँ से गए हैं। और आगे आप मन ला देखे बर मिलही। संगवारी हो, देखो, हमन आधा बीच में आ चुके हन। अभी जस्ट अर्धकुंवारी पार करे हन। हमर डंडा हमर हाथ में, और पीछे दीदी आथे, लता दीदी हा। अब अच्छा लगत हे, मतलब थोड़ा पास में आ गेन करके। अब जल्दी दर्शन हो, मुश्किल से 3 घंटा में हो जी, शायद 3 घंटा पहुँच जाबो हमन शायद। चलने के ऊपर है। मत ना, मैं ब्लॉग बनात हूँ ना, तो हंसत हे, देख बंदर। रिस्क नहीं लेना पड़ेगा। लेकिन मस्त सीन है, यहाँ से एकदम मस्त नज़ारा दिखथे यार। जन्नत का नज़ारा। तो नीचे पूरा एकदम खाई। कोई मतलब नहीं, सही बात। मैं मला दिखात हूँ। नज़ारा दिखा दियो। बहुत ऊपर में आ गया अभी हम। अब बचिस हे, ज़्यादा दूर नहीं बचे, थोड़ा ही से बस बचे हे ऊपर। जितना आया है ना, ऊपर से आधा के थोड़ा से आधा बचे होही ना दीदी। हाँ, मुश्किल से हमन 8 बजे से निकले ना, अब जाके 12:30, 1 बजे, और हमन अभी आधा में आए हैं। बताओ, मायने रखे 16 किलोमीटर चलना रहता ना सीधा तो चल देते हैं, लेकिन ना एकदम चढ़ाई है ना, ओकर वजह से ना इतना टाइम लगता है। बंदर दिखात हूँ मैं। ओ my God, ये देखो, आप मन ला दिखात दर्शन करइया मन के। ये दे दीदी, अबे तुम्हें मजा आती है अब। देखो संगवारी हो, आप मन ला एक चीज दिखात हूँ। बोलथे ना, जेकर घर नहीं रहा है, ये देखो घर बना के जाथे, ओकर घर बन जाथे। अबे घर बने ओला नहीं तोड़ना है, जो पत्थर मिली ओकर से घर बनाना है। चला जल्दी आ। हाँ, आ दीदी जल्दी आ। हमन अभी ऊपर चढ़त हन, अभी थोड़ा ढलान में आहे। अरे आप मन ला एक चीज दिखलात हूँ, देखो, जेकर घर नहीं रहे ना, वो घर बनाथे तो ओकर घर बन जाथे। सही बात। ए मन देखो, हाय। ये देखो, ये अपन बच्चा खिलवाथे। सही बात है, लेकिन जेकर घर नहीं रहे ना, घर बन जाथे भाई ओकर। और भगवान का सबके घर, और खास करके ना लड़की मन के ना तो घर होना ही चाहिए, ताकि मतलब मोर कंडीशन ला तो जानता कि मैं मायके में रहता हूँ, तो मायके आए के ना ही ससुराल में कुछ के टेंशन मत रहे, अपन दम के घर रहे भाई। ये देखो दीदी खुद के घर बना है, मैं बनाऊँ ना। और संगवारी हो देखो, सुबह के मतलब वही दोपहर के 12-1 बजे रहिस, इतना बारिश चालू हो गइस, अभी छनके बर चालू हो रहिस। आधा आधा बीच में ना पता है बारिश होत रहिस, इतना ऊंचाई में माता रानी ना, तो बीच बीच में बारिश होत रहिस, लेकिन हमन तो रेनकोट नहीं लेन, लेकिन अच्छा खासा पहुँच गए रहेन। आगे आप मन ला देखे बर मिली अच्छा अच्छा अउ वीडियो संगवारी हो। तो देखो संगवारी हो, मैं ऊपर पहुँच गए हो और वो देखो वहाँ पे दर्शन करे बर जाबो, थोड़ा ही से बच गए, वहाँ पे दिख गए माता रानी वहाँ पे। तो अब जाहूँ, इधर गाड़ी चला ऊपर, और पानी बहुत गिरा संगवारी हो, और बहुत गरजत भी है। देखो संगवारी हो, मैं ऊपर आ चुके हो, थोड़ा ही से बस बचे दर्शन करे के। वहाँ पे दिखत हे माता रानी है, तो वहाँ वहाँ पे दर्शन कर लूँ। अभी पानी गिरत हे तो जस्ट रुके हूँ मैं। वैसे बाहर में गिरत हे, लेकिन अभी ऐसे रुके हूँ। दीदी चल दिस हे, मैं भी जात हूँ। पानी गिरत हे संगवारी हो, पानी गिरत हे। और मैं जात हूँ ऊपर। हाँ, मोला दिख गे, देखो माता रानी के दरबार हा। ये देखो, यहाँ जाना है, ज़्यादा दूर नहीं है। देखो, अब हमन जाबो। चल, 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 जल्दी चल। यही एक ठो सहारा है, बाकी कोई अपना नहीं है। देखो, कहाँ से आए पता नहीं, लेकिन अच्छा है। और संगवारी हो, माता रानी के दर्शन करे ऊपर इतना खुशी रहिस ना मोला कि मोला कब दर्शन हो, कब दर्शन। बहुत टाइम में पहुँचे ना हमन दर्शन करे बर, मतलब सुबह से निकले रहे, दोपहर के 3, 3:30 बज गे रहिस, ऊपर से बीच बीच में बारिश होत रहिस। और संगवारी हो, एक कार्ड है ना, सही बताओ, मोला लगथे किस्मत से मिलथे, मतलब माता रानी के बुलावा आथे तभी हमन जाथन, ऐसे देखो लगथे। संगवारी हो, दिख गे माता रानी। ये देखो, यहाँ जाना है हमारे। बहुत पानी गिरत हे, पता है। तो संगवारी हो, पानी गिरत हे, सब साइड साइड में खड़े हे, हमन जात हन। तो देखो संगवारी, हमन पहुंच गइन माता रानी के पास, मतलब जस्ट वहाँ पे थोड़ा से और चेकिंग वेकिंग होथे, वहाँ से स्टार्ट हो जाथे माता रानी के दर्शन करे बर, मतलब मोबाइल वोबाइल सब चीज़ ले लेथे। और यहाँ पे बारिश होत रहिस हे ना, तो मैं सर ढक के ऐसे घूमत रहे हूँ, मतलब चलत रहे हूँ कि मतलब ऐसे फीवर वीवर हो जाथे संगवारी हो, बाहर जाबे तबीयत खराब हो जाथे ओकर वजह से। और संगवारी हो, आप मन ला मैं दिखात रहे हूँ, देखो माता रानी के मतलब दरबार है ऐसे करके। और बोलथे यहाँ पे घर बनाथे ना जो भी ऐसे पत्थर से, ओकर रियल लाइफ में घर बन जाथे ऐसे बोलथे। तो मोर माता रानी से यही दुआ है कि सबके घर बने और मोर भी बने भाई, और सबके जीवन में सुखमय से होए, मतलब खुशी खुशी जीवन जिए ऐसे लगथे। और मनोकामना पूर्ण करे भगवान सबके और मोर मनोकामना पूर्ण करे। और संगवारी हो, यहाँ शाम के 7 बज के 8 मिनट हो चुके संगवारी हो। देखो, और मतलब इतना धूप रहिस ना 7 या 8 बजे, देखो मतलब धूप ना हमर तरफ ऐसे 5-6 बजे तक ही रहथे, वहाँ इतना धूप रहिस ना, वहाँ लेट से अंधेरा होथे ऐसे बोलथे, लेकिन जब गेन ना तब खुद ला पता चलिस। हमन जस्ट गए हन, 10 मिनट होइस संगवारी हो, दरवाजा बंद होए, वरना हमन दर्शन कर लेतेन, भैरव बाबा के दर्शन करे बर बैठे रहेन संगवारी हो यहाँ पे कि लाइन लगे रहिस हे, तो सब कितना टाइम, 1 घंटा के इंतजार करना रहिस, 7 बजे रहिस और 8 बजे तक हमन ला वेट करना रहिस हे। हमन सब झन जमीन में बैठ गए और जमीन में बैठना कोई शर्म नहीं है, मतलब सब थके हारे भाई, माता के दर्शन करे बर जाना है तो कोई शर्म नहीं होना चाहिए, वरना कई झन तो नहीं बैठना है। जैसे बहुत झन खड़े रहिस, हमन ला लगिस हे कि हमन ला बैठ जाना चाहिए ऐसा करके। और इतना धूप रहिस ना, तो आप मन ला दिखाए बर कि देखो शाम के 7 बजे धूप है, ऐसा करके मैं वीडियो बनात रहूँ। बहुत से वीडियो बनाओ संगवारी हो, लेकिन मोर पास ट्राईपॉड नहीं रहिस हे, सेल्फी स्टिक भी नहीं रहिस हे, तो वीडियो बनाना मुश्किल होत रहिस, लेकिन जितना हो सके उतना मैं कोशिश करे हूँ कि वीडियो बन जाए करके। और वीडियो बनाए तो हूँ जितना होइस ते, लेकिन आगे ना मतलब भगवान मन के दर्शन करे हन तो ओकर वीडियो मतलब फोटो नहीं खींच पाएन, वीडियो नहीं खींच पाएन। यहाँ अलाउड रहिस हवे मतलब भैरव बाबा के वो करे हन त, लेकिन मैं ही नहीं बना पाए रहे हूँ। आ देखो वहाँ भैरव बाबा के जस्ट ऊपर दर्शन करके निकले हन, वहाँ से दिखथे माता रानी के मतलब दरबार ह वैष्णो देवी। यहीं से सब कोई वीडियो बनाथे संगवारी हो, मतलब फोटो वीडियो जो भी बनथे ना वहाँ पे, मतलब सेल्फी पॉइंट है इसे बोलथे सब झन है ना। पहले वहाँ गिस हे, ओकर बाद ना भैरव बाबा के दर्शन करे गिस, लेकिन हमन भैरव बाबा के पहली दर्शन करे गेन, ओकर बाद वहाँ से निकलेन तब यहाँ गेन। और देखो रात के टाइम कितना अंधेरा हो गए रहिस, मतलब हमन कंटिन्यू ना सुबह से निकले रहेन, 24 घंटा में हमन ऊपर जाना रहिस अउ आना भी रहिस। हमन 24 घंटा से मतलब 23 घंटा में ना हमन जाना आना करेन। बोलथे 16 किलोमीटर है, कुछ 14 किलोमीटर, कितना किलोमीटर है ये नहीं पता, पर अच्छा है भाई, दर्शन करके ना मन ला ना एकदम खुशी मिली, इतना ना कि पूछो मत। मैं का बताऊँ, काश वीडियो बनाना अलाउड रहतिस तो मैं वीडियो बनातेंव, ऐसे लगथे। और मैं बहुत से वीडियो बनाएंव संगवारी हो, मनोकामना पूर्ण कर दे भगवान से यही दुआ करत हूँ मैं हा कि मतलब मोर जीवन सही से मतलब हो जाए, जैसे भी अपन अपन जीवन यापन करन, चाहे जैसे भी हो, खुश रहन। यहाँ पे सब बैठे, वहाँ पे माता रानी है ना, ओकर दर्शन। ਆਪਾਂ ਵੇਖੋ ਜੇ ਰਸਤੇ 'ਚ ਮਿਲਦੇ ਜੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਚੜ੍ਹਾਤੀ ਫਿਰ। देखो, अब ये हरे भैरव बाबा के मंदिर, यही भैरव बाबा के दर्शन करे ला आए सबसे लास्ट। अब ये देखो, लास्ट हरे पहाड़, ये इतना ऊपर है वो। हमन यहाँ तक आ रहे हैं। भैरव बाबा के दर्शन नहीं करतेन तो हमर यात्रा असफल होतिस। देखो नज़ारा जम्मू के कटरा। देखो यहाँ पे एकदम दिखत नहीं है, देखो जूम जितना, जहाँ तक लाइट जात वहीं पे एरोप्लेन उतरथे। देखो, चलो चलो, देखो, और जाना है हमन ला। नज़ारा मस्त दिखत, लेकिन यार, अब अभी के बजे? रात के 8 बज के 27 मिनट हो गए। देखो, मस्त चंदा मामा भी पास में से दिखत। और संगवारी हो, यहाँ पे बोले जाथे कि ये दरबार में जाए से ना काकरो भी झोली खाली नहीं रहा, सबके झोली भर जाथे और जो मांगे पूरा होथे, ऐसे करके। और मोला विश्वास है कि जो मैं मोर लिए सही रही, भगवान वही मोर लिए करही, ऐसे करके। और संगवारी हो, यहाँ पे दो झन बैठे रहिस भैया मन, ओकर वीडियो बनात हो, इतना तरस आत रहिस ना, मतलब भगवान से विनती करे, देखबे ना तो देखते रह जाबे, ऐसे वाले है सच्ची में। और खुशी भी होथे भाई और रोना भी आथे देख के कि मतलब इतना कष्ट जीवन है, लेकिन भगवान भी सही है। जैसे भी है, मतलब हमन ला दर्शन करे बर हमन ला चुनिस, हमन दर्शन करके आ गए संगवारी हो। ये अगला दिन के वीडियो हरे, हमन अगला दिन पहुँचेन और डेट वेट सब आप मन ला दिखतेच हे संगवारी हो। और मोर मोबाइल में रिचार्ज नहीं रहिस, ओकर वजह से मैं वीडियो एडिट नहीं कर पात रहूँ। आए के बाद तबीयत भी खराब हो गई रहिस, ट्रैवल मोर सूट नहीं करे ट्रैवल करना। और बहुत सारा वीडियो अभी भी बचे जो नहीं डाले, वो आगे अच्छा अच्छा वीडियो है संगवारी हो, आप मन ला देखे बर मिलही। और ये मैं घर जाए, घर नहीं गए संगवारी हो, ओकर अगला पार्ट में आप मन ला हमन कहाँ जाबो ना, वो आप मन ला देखे बर मिलही। ये पार्ट में तो अतने है कि हमन ना कि कहाँ कहाँ घूमेन ऐसे करके। और संगवारी हो, वहाँ के जम्मू के बस स्टैंड ना हे बर, मतलब वहाँ से दिखथे दरबार, तो ना देख देख के लगत रहिस हे, फिर कब आहूँ, फिर कब आहूँ, कब दर्शन होही, कब दर्शन करे बर मिलही, ऐसे लगे। मतलब देखे हो, मुश्किल से एक ही रात रहेन, एक रात मतलब रूम में रहेन, एक रात मतलब वहाँ ऊपर में मतलब आना जाना में निकल गिस। तो लेकिन 2 दिन रहेन, लेकिन अच्छा लगिस हे। और यहाँ से दिखत रहिस दरबार, तो ऐसे लगत रहिस हे जाते वक्त कि कब फिर वापिस आऊँ दर्शन करे। बहुत कष्ट रहिस संगवारी हो दर्शन करना, लेकिन लगत रहिस हे कि कब वापिस दर्शन करे बर। वहाँ के नज़ारा देख के ना इतना खुश हो गए ना, का नज़ारा रहिस हे, ऐसे वाले लगत रहिस हे। और ठंडी भी रहिस संगवारी हो, वहाँ ऊपर में सबसे ज़्यादा ठंड रहिस हे। हमन स्वेटर वेटर सब चीज़ लेके गए हैं, सब चीज़ मतलब कुछ भी होए ना, दवाई ववाई हर चीज़ लेके जाना चाहिए। कहीं भी जाते तो अपन सेफ्टी के साथ जाना चाहिए। तो हमन भी सब चीज़ लेके गए ना, और भगवान अच्छा खासा ले दर्शन भी करवाइस हे, वापिस आ भी गए। और संगवारी हो, देखो ये भी ना टाइम ना शाम के टाइम हरे, 7 बज के 10 मिनट, देखो 20 जून के हरे, है ना। और संगवारी हो, आप मन अगला ब्लॉग में देखे बर मिलही कि हमन कहाँ कहाँ जाबो, तो आगे बने रहो ब्लॉग में संगवारी हो।